बर्मा देश ठाउँकै पासमा म्यानमार त यो देश महास्थवीर रोवे ठो भन्टे जुन चाहिँ बिजाको यो म्यानाङो उपन्यास बनाचुन चले ठाउँ छिवो बन्टेन दो ठाउँ यो छिवो चाहिँ नि च्याप्टर छिन्नेको च्याप्टर ख ठुकै उपशीर्षक नाग जाति ख मिगै बोटको सुएबले छिस्न चाहिँ नि गणेश ओसपल पिए जंगल चाहिँ प्या बिजा जित गाचुन ख अझ न ओसपल पिए जंगलले चाचा हेला चौ दो अझ ठाउँले चाहिँ नि लोन दोना न सापे फसार ल अझ ठो नाग जाति नाङो च्याप्टर बनि बोले छिस छि नेपालले सुर्खेत पाके ढोरी पि राउटे जाति ठ्यान या पि न ठन चाहिँ ढोरो ज्याचन आ न्याना दिस ठाउँ यो चाहिँ छिन्नेको च्याप्टर नाग जाति तुका न्याना चौ निन्देशिया यात्रा उर्साव ओवङ पूर्ण जो कारण सटिको मनोटो चुँडो देश बाकी छना चुन तैगो झलक सुए खण्डया चुङडो पाला घोटका टगो सीमा टव गबले गबले पालुको पर्वत भुबाली नापा खण्डेका होया जन सर्व गाँच त छनला थे भन्टे गणेश ठौ नुले ठाका टे मट छचा खेना मिख भएको स्टबिर के निनास त स्टबिर वेउ नंगु मुखु गुले तुरन्त लिस बिया बिजा मट स्टबिर न किसिमा गटे के निना बिजा मानि जुल नाग जाति गामे ठिनिन पचल खण्डे छिपे ठाउँ बने नाग टायो गामे छौमुखी छौले दिनुग्री एपि बर्मिटे मखा पन्टे बर्मिटे ख अर्सा उन्नति मुजुनि पे विकास मुजुनि पे पर्वत प्रदेश भाषना चोपे अल्पसंख्यक छठो मनुका मूल पोट बर्मा देश नापा घनिष्ठ सम्बन्ध मरुकुले रहन सन पति जंगली पवटामा अर्सा पवित्र मनोवृत्तिला ठाठ्यां टुपी ख बर्मा देश स्वतन्त्र ज्या गुल्चा मरुवा सभ्य पि हो उन्नत शिल्पी ज्या वइतिने आला बुद्ध धर्म प्रचारक पिने ठनाचन टुङको चो एपि बौद्ध मखला गणेश आश्चर्य चाहिँ आनिन वया बर्मा देश देगो बुद्ध धर्म विशेष उज्जवल गोड काशिका टगले बर्मा ताक्को बौद्ध जिरका नापान से मोची देया चंगो इमसा आपाना देव देव त माने येगो बौद्ध न आपा मडो इमसा परम्परा निसे माने ना वपिला देव देव हे ख देव देवी माने एक छु अचम्मै खम हो न्यागो देश न तस्क कुनै काने लागो उन्नति विकास मुजुनिको ठ्यापटि क वंश परम्परा न देव देवी माने ये पिन दयाव तुनिको स्वाभाविक ख बुनु सबटे डिग्री बढे ज्याव लिसित नि न्योनि व धर्म छगु मखो छौ जोउनि ज्याचन ठगु देश नेपाल देश न सकले टेटे देव देवी माने ये पिन दयु ख गणेश अन्यना मोटौ मखो ठके ना गाछौ छेनिनका कल्पना स्रोत टाक ज्याचम गणेश स्टबिरे ठोख टा लेटा इ थागा मन्ड ताल तालीको दुख कष्ट स्या मुनुटे उचेन पासन तापाको जंगल पर्वतीय लुजक ज्या चुनमा ज्या जंगल पर्वतीय ल फ छैन अले ओके सर छौले ठंगावना राजधानी रंगुन स्या अफको टप्यंक यात्री उद्देश्य सफल या खनिन उद्योग व कोशिश याने फल छैन सो मु खला स्टबिर सकेपछि न स्या केना बिजागले बिचारे लिन जाचम गणेश मिख भयासो त तापक पर्वत चोकै छ त कुट्या ट्या प्या या चंग गाछो बुल्लिसी चंग खण्डुटे मर्टे चंग खण्डुले लेटा उल्ठुले मरो आसाममा प्या वसान से नियनि टेट्ने जंगल पर्वत ठ गा छापाजको फुला ठक्कको वपे गणेश पनि लागि आठे मुनुटो चोडको छेट चोन से कोठंक सुया खण्डुले मिखा छौ रस प्या या चंग वेसबेना ठ ठेंके इछ ज्याचंग बर्मा देश बर्मिट नापा सुएखन दैने टेको भावना न छठी बबिया चंगले गणेश मने अठे लेट आउया छन अठे वइ मयाउ से चुनावना छन पर्वत चोका झम्म टोपिया चंग सिमटे डटी डटी दया चंग छे पर्वत चोकै साखना चाचा टुला चंग लव जाया भु बालिके उपचा इत्यादि छौ नौठे खण्डया छन हाना छकनिको टाड्या चंग खिना ओगु स व मुनुटे हाउस लन टाको जंगली यात्री टेगले नाप्ने रस देका बिउ गाय छौ स जुगले निना निन मगाठे ज्याचन तर गणेश पनि फौजी लागे ओगु स्रोत रस या रस पान जना सुयाचना साध्य मुजु ब्याचुन त समेल निठागले हाक्न न्योनिगो ले पलाछना व वना चनि मल आ डिए मुदिसे छौको ठ ठुगु पर्वत ओगु पर्वत ठाक्वा ज्याचनि मासा नागटेगु गा बरोबर ढोरिया चंगले लन्टुची ग्याचिको तेगु मर्या छगु प्रकार उत्साह जागृत ज्या होया चन टाले ब्याचनिको गामे छन ओगु गा किसिमागट ब्याचनिको छगु नाग गा ज्या चन किसिमागट नाय ज्या चम स्यानिया ओगु नाग गा ज्या चम नागटे नाय लिसे विशेष हेमखेम दुखाव जेनचनिको ठा बानका बिउले नापठे जंगले बल्च देगा चनि मागु दुख मुक्त जुल किसिमागट ठ्या खना या चमले गणेश नाग गामे उत्सुकता पूर्वक चाला सोज याचन बल्च छे अघि मठा आडारे चुना चौथे चो ख्वाङको प्रदेश व आठे हेमन्त ऋतु समेत ज्यान मिसमिज टरी चिडी डकुसिके वस्त्र केटा शिवा खनिमरो
उले जक मखो गणेश जलिन जोर उमेर पिथे चो पिन नाग युवती पिन छन चुमे वस्त्र टुम पुसे जपमा पिम्पुमा सिखजको कोखाया छ्वा छ्वा या चंग हिष्ट पुस्तुको नुग पाइ त प्रकृति स्वभाव अनुरूप केना जुया जुन इमीको परम्परागत रीतिथिति अनुसार छगो सभ्यता थे जुया इमीको लागि लज्जा व भयरहेको भावना टकमरो साधारण रूपमा निर्भयपूर्वक वे उनिया नाचन तर नक्तिने सुए खनि नम गणेश लागि थोगो दृश्य गठे गठे जुया जुन गणेश उत्सुकतापूर्वक गाई लसिटे चाचा हेला सोज याचन बयस कापी हो चिचिट गपी नाग मिसटेस मासुको गाप्न पुया समूहमा गणेश र अद्भुतको चीज रुपे उखे ठुके फुना सुयाचन मच त छपौजला लिट्टुली ना वयाचन खक्कोसिना गणेश त सोस ठव ठव खलाना निला चंगन खण्डे याचन साकछन यन्ठमले नाग मिससम गणेश त सम मिसाय खरका सिउको पल एमेको भाषा वया खन्यो याचन तर भामसम गणेश प्रकृति रुपे निला निला छजको संका केना चुन्छन छाकाचे गणेश जलन द्वामा ग्वाटमाटे चिम नाग मेज सम्पिया या गणेश गे चपचिट खराको खन्जना जुन नाग भया मठमा गणेश मुसमुसु निलिगो हर निलिगो शिवा मेगु सुन या सगमको नाग मेज संपुच मुंगा ल्युन्ट्यातल हिष्ट पुसिजा छ्वा छ्वा वगु नुगो पा टट मागो जपमा हो ब कोख्यातल छडी छपा जुया टन्न कसे जुया चंग नुगो पा व्याटगो छट प्रकारले चिक्न हिना पालपाल छिनाचन मक्वे छिनाटगो वस ठठमा ठना टौ ठेचो का टप जिया ख्वाट छ फोफी लिका मट रंग हाकुया चुन नकल हाक पुल्टक टोपु वस्तन छापा मट सा स्वाभाविक फुक्क बालाम यचुगो पवित्रको चित्तम नाग मिस मचैको ख्वा लाउन जाया चकना चंगो छगो ताल हिसड्या चोथे गणेश ताल नाग मेजबो गणेश मि ला भया टिटि भया ना मुसमुस निला निला खलना चंबले किसमागा समोया सोट वगले बासे ल्यावन माल बासे लिक्क छरा खले नाग त यक्को डेको ठोठो मुना चंग खण्डया चुन गणेश गन्जको मनाचनमा हा लिपान से ठकल पिसा मसीको ठ म दुठा उरिमटे तुपी नाग त सिचित पे ज्याजको झिल्का हु पटपट क्वेट टस्क असित पे जंगली नाग त दनि ह एपे नाग तेसला इमुको गाडने मसियो टासियो मत पे सुइतन दुटकाइ पिन मुख हसियोला मुकुन सोसा नाग ते ठ बनी प्याखन लुइगो ह स्ट बिरम मन मुचना गणेश त सो बिया बिचत किसमागा शान नाइल स्ट बिरुव गणेश पनि विषय नागटे नाय त खकना न नागटे नाय हो नाग त आपास न शान नाय यो ख पुट्टु पुया न्य गणेश पनि त ध्यान बिया सुया त नाग त छाप्या ख होगुले अठिट पे वगुले न भन्टे गणेश नागटे विषय भन्टे के न्य न स्ट बिरुव गणेश पनि ठवा ठवा पाले पासंजको खलाई ज्या मेपिस मसियो स्वतन्त्र निनि मोडको निनि फु जिन ढाट ने नाग टेसन देव देवते पिन्टा माने यारका ठौ प्याखन लुइगो न देव देवते पिन्टा पूजा यागु रुपे लुइगो ह वे बालपी टुंगो इले वा कनी व फलफुल इत्यादि सइगो इले वा कनी इत्यादि दुका देगो इले ठटे प्याखन लुइगो चलन्दु ह आ हेमन्त रिटेला वा कनी इत्यादि सामा बालाको उपलक्ष्य इमि देव देवते पिन्टा पूजा यागु लागि प्याखन लुइगो ठौ लुइगो प्याखन ठटे मखजि जे मोक चुलाउ ज्या ठौ बनी स्वेटर ठ्याक्क चुलाउ होका इमी प्याखा हुइ त बाजा बिजन खनि मुरु गटले बाजा बिजन दुखाम हो मुटोटो बाजा थाना छोट जुया प्याखा लुइगो मख जुइसो हु खला प्याखा मोट थे च स्ट बिर केना बिजे त सोबले मजलिन जपि मिजन तेस छने झंगटे पाछुना चाक लागो छ टोपली टोपिया ख्वाजको खण्डुको न्याप गप टोप्या त छट प्रकारले टिस वस्ता छापाटे आतल मछम्मा टोपी त वस इस अपना टट हाको फाल मटी मटी जुनावया चो थे च गामे चपि मच त मिस त मिजन न प्याखा स्वेटा उया चोपि जिमा प्याखा लैगो छ छौले मुनुटे फौज होलमुल ज्याचन उखे ठुके ससटीको गामन वडु ह निबाडियो बिवा सिए रास पचना ढुन्जगे त मि दनके ज्या जलठिना चुङले प्याखा सुरुजुल ठागो बाजन रहेको मोर्सा मुटो पालक ताल बिया पाला सुइगो हाव पाव याना प्याखा होल छको निगजग याका याका पालमिटा प्याखा लुइगो आपायना छप्चो ज्या लुइगो तुति चत्त चत्तलो ना टिटिन या घोसने बिया पालक टिटिन या पालमिटा चुनिगो सुए न्हे पिस्म प्याखा मोट व दर्शक त लेलेट या उर्गार पिजेका उत्साह ज्याचुन चने गणेश पि मनुन्टे होले छके पाके गबैट टक सोयाचुन तंका बासे ल्यावला बाचा ए जुलन एम प्याखा हुइ सिडगो मुखने तर ले ट्यानको वपि गणेश पि सक्छन लिक्स चंग प्याखा उठास प्यावको नागटेको मि हास घोषण बिउस निलन लागा छोट कने खन गणेश पि फौज नागटेको गामा चने प्यावला ना गाँच खनि मरिया हुन लिप जुल से गाँ रेगो टोम से जंगल पर्वत खाटिया होला तर लोन्डो नाम हो किसिमागट वे वनि नाचंग लोन लिसे सट्टीको लोन जुनाटो वनाचंग ख जंगल पर्वत झापा हो खुस्सा टोचट आपा जुजु होला पर्वत नापठे टट जा मुजुसा छगो पर्वत मेगो पर्वत ठाक्वा ज्याचुनि मागले कष्ट ज्याटो छु न
ओकेसना जिनाचुन मजिको चलो त व पुजी त यक्को डुगले विश्राम याको त कम मची ते छाउ मखो ल दुछि बैसीमा यक्को डुओ गब्ले सिमा छमा ज्या ज्या बैसी स्याचुङो बैसीमा त लोवन पुस्तु खाइ पिन नै पिन सुन्दु मखो कुटुङ याचुङ याउसँग बैस्ट त टग वजु गणेश लेउ बैसी सुङ पिङ कया नै आसु त किसिमागला मोमो फेकाचुन माले नेमटे तागने हाक्न ने मसा वनलिसे मनुटेको बस्ती तापनाउन जंगली लम्फना मनुष्य बास छन्दका उत्साह जावमा गणेश लिप जुलिसे मन खुचुरको चुनाउन ठाउँ याचुङ मन नपङ कोट्नाउन आ हना गुलिमुनि मनले नाय श्यानी के निनासु त पछि निप्चे तस्का किन हना निन ठटे जंगलीले से फुफुमिको वनि माने ठोख ता कौचस काटे मल पाला गोटका टको सिमत ढोडी व मनुष्य बासना तापा मजुको ठासे छन्जिरका अनुमान निनाचुङ तर गाछ वे हाना खण्डुको मखो छको किष्ट वनाचुङ लो ढोड ल पास ज्या वयाचुङ पे किसिमा गत शान्त दिगो समय मुखे कट्नु पोपी दिका किसि पलासु किसि बठाई विशेष चर्चा नाचुन्छ किसि मागट जुगले जायागले अपव मन उना चोपी ख तर टाउटो विकास समय सिटिन छ्यामो छ अन निने ठिठा नेटुनिगु याना बनि नापठे फ्लाङको बासन चुना छौ जंगल मेगु जंगल छगो पर्वत मेगु पर्वत फ्लावनी गु या इमसा ढाउ निनु फनाउन ओके सर्व गाछौ मको छौ ढोडी रेगो अनुमान याफो थौ मिचना ढाउ ठासा ठिनिगु ढाउ ज्या नेटुनिगु चिजबे त क्वा मिगो बनि नेटुनि याना छुसा मल्यंका फुका वेटंगु ज्याजना थौ बनी मिचना मठ्यो सा छौ मुख छौ गामेले मठ्ने मुख ढका मन टुक्कै नाचुन लागले यात्र त सकले उत्साहित ज्याचुन थौ बनी मिचना छिनिला इमसा ढागो निनु वंका सुनु दुख्नु अर्थ यो बर्मा सीमान ड्वावे नुका खुनु देका सुते स्त बिना पास ज्याचो म किसिमागा शान नायके न्यना बिजत शान नाय न गाक्न छ लुगुलुगु संगा छिनि ढका लिसबिल लेटाय थागा मन्त छिनिने ढागुले उत्साहित ज्या गणेश पलाना पटट पला ज्यावन यनि वनाचम श्यान नाय न ठनिक जुयाल मसुठे मे हा नापस्यान टट पलाय ना पलासना वनाचम नापठे लसी मरो जंगल सुया नायो क्याम्प छ यज्ञ उनीमा पर्वत टापकला ना चोसा जंगल सालिया म खटको खटला त निवादिया छाना वला न मनु त जु मरो घर जंगल एजको चाचा हिला चुनमा टुबले लिउने नापलाका व मस्यान भरा चिल्ला दना जिट ठाउँ चाहिँ न्यने वनाचम श्यान भाजो लो डोंगु चाठे चुना सकले छटा मना सल्ल याना गोपटे वनि माउ ख लमला चुन तर उग जिला ठौ जिला टका हा जुजु खगु न टापना व वना चुन लक्ष्य छने थे चंगा चोदिला चंग कारण याना एमे ठौ ठौ डोस बिमुसि मरिया चुन चुन ठौ सुते मिचनाइगो मोटरियल ले छनि रका निश्चित जाउ या चंग खुन टकटा कुबिया जनावगो लं खर्च जाकी के इत्यादि फुक मिग बनिया छटी मरेको फुकावे टुंगको उगे ठौ सुते नेटुनी लागि समस्या जुल पाक्या न्योनी लोचना वना चम मार्गदर्शक शान्त वन डोस बिउन लमला ज्याचन तर स्टोन से लो दना वठे च निचल लो डोंक टपक वे लाउ सिसले सक्सन छु ढाफु मखत छु याफु मखत गन्ठन अन्य निनेलाई नेगु प्रुबन या मलावन स्टेसे दसले जी ढुंगको ज्या लोमालीको दिना जंगले ससटिक नेगु चीज त माजि माला नेजुको फलफुल माला जुज मालपछि चोलपछि प्याफो जंगली केरा फल दुइका हला गुलिस्न जंगट साना जुनावल सकले मुंगो बक्टे आमस जंगली केरा निफ ना मसिको फल पेट न्याटा जंग निम खराच छम दुइका हौ खण्डट ला मनपि गणेश वस्तबीर निमेश न व पाके जुठी मजु चंग जंगली केरा अठेटो ने मछा इमस वया केरा जग जुसा मना फुल्ली के निने नसकट नेतुनि या मालावन शान्तेसँग खराच हो जंगट छुया जंगली फलफुल नापन नल ठुक्ट ठो निनेसे नस दुगले सन्तोष ज्या लुडंका छ त अले हान लोमाला यात्रा स्वाकेको सुरु जुल नेटुने सिरेरुंगा नाच वे नगु लटो ल्या वया मूल माला जुज निवा बिथे चंका खगुले ठंक वे फट लोंडोना ट्यानगले छनु अपोसिटी वंका चुनि माल लो मोडोंग जुसा आठीले मिचना छना चुन ठकल जी आयुको छाट हंग छटा ब्याचुनि मालिक जुल मूल पिन छन दासा मिचिना उनीको मोटरियल ले ठंगो मखनी सकले लाटुटे याटे पेटबंका सनसिनी मुफाका चुन नकल गुगेना लोन फ मजा ठिनिन त्यो भावना जग ठट ठमा उत्साह बिया वना चुनि मागो अवस्था जुल मिचना उनीको मोटरियल लोन लिडु सडक सुया टपंग वना चंगो न्यासी उनीको ले जुगवे टंगो ले दुनीको भयमरिया जोस्व उत्साह बलापि गणेशव स्टोरी बिपि तुति संग मुफे टंगो पे श्यान किसिमाग डेटा पिया मचोसे न्या वना चुन आ ठुल्लोना दुनी मखत बिजास बिजना च मोटर लोन लियो जक पिया चुना बियाउ श्यान किसिमा गलन टापकन से तयाच त ओके गणेश मिन मन मिन याउका न्यने वन तर फुसिया चंग लोन तना मसा आसना तगो मोटर ले निबा बिटुका टकम मथ्य लेप जुल सि वो है ओगु ठुगु बिचालिया ज्ञाना होला
ठोजका खैला भन्ते एमसा ताको मोटेल न टोडो मुख निवान बिरंगलो व मन मुचना गणेश ग्याबास निन्ला त लुजगन जुना चुनला मुस्यो लो रासा सिरिया जुङ दो मोटेल न टोमडो न गाहे टोडो माफसारका ल्यावनला भन्ते इपे नपा गुल्छे तापना जुन नंगलो गन हान लखण्डया चुमले सुएबले दुनी थेमु च वनाटो छेका बच्चा उनमा गाछौ निगोला ढोय ढुइने स्टबिरा न्याटी टासा गणेश मन शान्त मजो ठौ स्टेल लो डोंगा उइगले छनो अफ विस्तार जिक माल आ बनी हान लो डोंगा चुनमाल टासा बनिया इज्या छन दुखजी छेनिने ढाका न लन्जको दुना चोङले मन टस्क ढैरेना टेमा बुनु बुनु खुसी जना वले मन न झन चानिया ढोरुठा गोटला दिनमास्ति वया चुन तर स्टबिर न्यने खुरखुर बिजना चोङले भन्टे छयाल जिना चुनि मछा दोबेटी जग ठटी उना चुनि माने जे टुटना क्वाटो कटा सना वयांगलो वा ए गणेश याकन वा गाल लुल स्टबिर सोटा बिजाउ सन याना ओटे जित या सना चंग टुटिन नेजाकी फटो बच्चा जाबले न्यनस मिजो खण्डे आवलो मिजो दुपाके सुया लेटा ता पलाछना व मनुटे सोटा रे आवलो टाटे ढोडु गाछौ ढोलन मिचना उनी मोटरे सोदके गाँ जाचन लेटा यस थागा मन तर ठौ बनी न्यागु याना न यात्रा स्वाकी मजी अंकल ठो गामे चच्ची बासन चुनि माने यात्री पासा किसिमागा टेट न ठन पिया चुनि माने गुजुल गणेश में गुरु शिष्य निम गाय फुसे मोटर सरके ठुके सीमा छमै कोए ट्यानु लंका पास जुपिन्ट पिया चुन इपि वेका तिने बासन चुनिको प्रबन्ध या माग या ट्यानु लंको पिया चुन 2 घण्टा लिपटिने इपि छंग होला बनी 7-8 बजे जुलजे ठो गा किसिमागा टेसम मसुपि पास पिनेको गा या बनी सि निम्ते मामाको फुक यथेष्ट पुरे जा ठौ या छिगो बठने कोचाल नेना दिगले यको सुबाडो